नमस्कार, आप देख रहे हैं बादशाह प्रेमी ऑफिशियल। आप हमारे चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। ये कोविड-19 कोरोना के जो संकट बा, यह संकटकालीन दशा में एक बार पुनः आपके ठहाका लगाव खातिर हंसी के पटाखा लेके हमारी बीच में बिहार की धरती गोपालगंज से भाई दुर्गेश दुर्लभ जी उपस्थित बाने। हम इनके सादर आमंत्रित करब कि हमें एक बार पुनः ठहाका के साथ यह कार्यक्रम के और ऊंचाई प्रदान कर। देखिए, एक बार सेंध काट के चोरी होत रहे, हमारे गांव में पहरा होखे लागल। हमारा मन भइल कि हे गोला बारूद तोप मिसाइल के युग में भी सनकोटियो बना गइल। एगो कविता लिखनी हम कि के कोनी का पहरा करत रहे, पहरा करे लोग जाने में कि कोनिया पहरा करे। तो पर एगो कविता हम लिखनी कि हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला, हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला। कुहा पड़ल अनहरिया रात भइल पचमवा से शुरुआत, दूसरो दिन यह सुनाइल कर महीनी में चोर समाइल। आ धनौती धन लूटे खातिर टूटल बाटे घर के ताला, हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला। बाबा घर भइल शोर दावा लोगे आइल चोर, बाबा घर भइल शोर दावा लोगे आइल चोर। भीतर भीतर आवाज सुनाता घर के पीछे सेन कटाता, सारा गांव के लोग जुटेला गांव छोड़ के चोर पड़ाला। हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला। और सभे पहरा करे लागल कि कौन के पहरा कर देखी कि सभे उठौले बा हथियार बीरन भाई किनले तलवार, सभे उठौले बा हथियार बीरन भाई किनले तलवार। हमरे हाथ से मुहे डाकू कोई के मुरारी किनले चाकू, हमरे हाथ से मुहे डाकू कोई के मुरारी किनले चाकू। आ विष्णुदेव की साथे साथे सिन्नू भाई किनले भाला, हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला। परसा फरसा के सरियावे टांगी लेके भांगी धामे, परसा फरसा के सरियावे टांगी लेके भांगी धामे। हमरा से के बढ़न वीर कूद कूद कहे दलमीर, परसा फरसा के सरियावे टांगी लेके भांगी धामे। हमरा से के बढ़न वीर कूद कूद कहे दलमीर। लाठी हमरा घरे नहीं खे खोचा हमरो घरे किनाला, हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला। सबे हटो कहले जे जो धन हमई चोर के कुटब गोधन, सबे हटो कहले जे जो धन हमई चोर के कुटब गोधन। आ चोर से जो हम तनिक डरैती गांव के बहरा घर बनवैती, चोर से जो हम तनिक डरैती गांव के बहरा घर बनवैती। जियते जी नियर लागे ओवरकोट पहिर के लाला, हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला। और वहीं सभे बाटे लड़का दांत पीस के कहे दुवरिका, और वहीं सभे बाटे लड़का दांत पीस के कहे दुवरिका। इतना बुद्धि कहिया आई जाड़ में मोले चोर भेटाई। उमा कहे तो कुछ जन बोलो तारा नहीं कुछ भेटा, उमा कहे तो कुछ जन बोलो तारा नहीं कुछ बुझाला। हई देखी चोरी के हाला एहू युग में सेन कटाला।